बलरामपुर जिला के रामानुजगंज इलाका म एनीकट के मरम्मत के काम शुरू होही। जल्दी पूरा क्षेत्र के लोगन मन ल मिलही पिए के साफ सुथरा पानी। बलरामपुर जिला के रामानुजगंज इलाका में पिए के पानी के समस्या ला दूर करे बर कुछ समय पहले एक एनीकट के निर्माण कन्हर नदी म करे गे रहिस हे, लेकिन एनीकट में कहीं टूट फूट होए के सेती पूरा पानी बह जात हे और आसपास के निवासी मन ला पिए के पानी उपलब्ध कराना मुश्किल होवत हे। इस संबंध में ग्रामीण मन के मांग के बाद जब लोक निर्माण विभाग में शिकायत दर्ज कराए गिस, तो ओखर इंजीनियर के कहना है कि मरम्मत के काम तत्काल शुरू कर दे गे हे, जेखर से गर्मी के दिन में लोगन ला पिए के पानी के समस्या झन हो सके। इस संबंध में सब इंजीनियर वीरेंद्र पैकरा हा जानकारी दीन। एनीकट जो है लगभग 11-12 साल पुराना है, तो इसमें मरम्मत कार्य की ज़रूरत थी, जिस वजह से इसके गेट के साइड साइड में थोड़े कंक्रीट वगैरह टूट गए थे, जिस वजह से पानी का लीकेज हो रहा था, जिस वजह से पानी अभी सूख चुका है। तो इसके लिए उच्च अधिकारियों के निर्देशानुसार हमारे साइट पर अभी काम कराया जा रहा है, मेंटेनेंस वर्क है। तो ये अभी कुछ दिन में, एक महीने के अंदर ये काम समाप्त हो जाएगा। उसके बाद क्या है कि जैसे ही मानसून आएगा तो पानी रुक जाएगा, तो इससे फिर वापस यहाँ की जनता को जिस प्रकार अभी दिक्कतें हुई है, वो आगे से दिक्कत नहीं होगी। वीरेंद्र पैकरा ह बताइन कि शहर में करीब 25,000 की आबादी के सामने जो जल संकट बने हुए हे, ओला दूर करे बर एनीकट के मरम्मत कराए जात हे। मरम्मत के काम पूरा होते ही लोगन मन ला नल के जरिए पानी उपलब्ध कराए जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।